अस्सलामुअलैकुम नाज़रीन, रंगों की इस दुनिया से लाहौर रंग स्पेशल सहर रमज़ान ट्रांसमिशन और लाहौर रंग की स्क्रीन पर, चूँकि ये पहला अशरा मुबारक है, रहमत का ये अशरा है और रहमतें, बरकतें और फजीलतें इस माह मुक़द्दस की समेटने के लिए महफिल हम सजाए बैठे हैं। इस महफिल से मदीहा अलमास खान आपके साथ है और मैं हूँ मियाँ इमरान अरशद। नाज़रीन, एक बहुत अहम तरीन चीज़ जिसको हम इस पूरी ट्रांसमिशन में लेकर चलना चाहते हैं और उस हवाले से जहद भी करें, कोशिश भी करें। गुज़श्ता बर्स भी हमारा यकनुकाती एजेंडा हकूकुल इबाद के हवाले से बात करना था, तो आज का हमारा मौजू हकूकुल इबाद और सिला रहमी के हवाले से होगा। हम ये समझने की कोशिश करेंगे कि आज हमारे ख़ानदानी निज़ाम के साथ साथ माशरत में जो बिगाड़ नज़र आता है उसकी बुनियादी वजूहात क्या हैं और इस रमज़ानुल मुबारक में बिलखसूस इस पहले अशरे में किस खूबसूरत अंदाज में हम अपनी तरबियत कर सकते हैं, इस मामले को ओवरकम कर सकते हैं, अपने लेन देन के मसाइल, अपने अजीज़ो अकारिब के साथ अपने रूटीन के मामलात को किस तरीके से चला सकते हैं। तो मदीहा आज कोशिश करेंगे इन चीज़ों को अपने पैनल से समझने की कोशिश करें। पैनल का तारुफ करवाना चाहूँगा, हमेशा की तरह हमारे साथ बहुत खूबसूरत इलामा नासिर मदनी साहब मौजूद हैं, हर दिल अजीज़ शख्सियत हैं। मज़हब के हवाले से इनका अपना एक अंदाज़ है समझाने का, जो कि एक बुनियादी तौर पर खूबसूरत अंदाज़ है। अल्लाह ताला उसको कबूल फरमाए। मदनी साहब, आपके वक्त का बहुत शुक्रिया। इनके साथ उसामा साहब हमारे साथ मौजूद हैं, सैयद उसामा शाह बुखारी साहब। उसामा भाई, आपकी आमद का भी बहुत शुक्रिया। बहुत खूबसूरत अंदाज में आप बात करते हैं और लोगों के दिल में उतर जाते हैं, और मसला सिर्फ यही है कि हमें किस तरीके से आपकी बातों को समझना और उनसे सीखना है। तलावत कलाम पाक के लिए हमारे साथ एक खूबसूरत बच्चा हाफिज अमीर हमजा मौजूद हैं। अमीर भाई, हमजा भाई, आपकी आमद का भी बहुत, और इस बच्चे का कॉस्ट्यूम जो है मुझे बड़ा अट्रैक्ट करा है, बड़ा अच्छा, बड़ा प्यारा सा ड्रेसअप हो गया है ना ये बच्चा हमारी आज की इस महफिल में। और हमदे बारी ताला जो हैं वो शहबाज रजा कादरी साहब जो हैं वो पेश करेंगे और सादत समेटेंगे। मेरे ख्याल से सबसे पहले तलावत कलाम पाक से शुरू करना चाहिए। अमीर हमजा बेटा, सूरह रहमान से हमें जो है मुस्तवीद कीजिए। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। الرحمن علم القرآن خلق الإنسان الشمس والقمر بحسبان والنجم والشجر
والأرض وضعها للأنام فيها فاكهة والنخل ذات الأكمام والحب ذو العصف والريحان فبأي آلاء ربكما تكذبان فبأي آلاء ربكما تكذبان صدق الله العلي العظيم जज़ाकल्लाह जज़ाकल्लाह माशाअल्लाह। इस बच्चे ने इतने खूबसूरत अंदाज में तलावत कुरान पाक की है कि इसको देख के एक हिम्मत, एक अज़्म, एक हौसला मिलता है। ये बच्चे जो हैं ये एक सिंबल होते हैं और ऐसी माओं को भी खराज तहसीन पेश करना चाहिए जो कि ऐसे बच्चों की तरबियत करती हैं। और हर घर में हमारा फोकस होता है कि हमारे बच्चे जो हैं महंगे से महंगे अच्छे से अच्छे स्कूलों में जाएं, अच्छे से अच्छा कपड़ा पहने, अच्छे से अच्छा खाना खाएं। लेकिन ये जो तालीम है, ये हाफिज़ कुरान बच्चा जो आज इस महफिल में मौजूद है, ये हम सब के लिए एक मिसाल है, एक मैसेज है। हम सब माओं को मुझे भी बीच में हम सबको मिलकर अपने बच्चों की तरबियत जो है दीन इस्लाम के अकॉर्डिंग करनी है और हमने सीखना है इस बच्चे से। बहुत खूब बेटा, बहुत अच्छे तरीके से इमरान भाई इसने तलावत कुरान पाक माशाअल्लाह से अंदाज में, बस जो मोहब्बत बच्चे के दिल में है अल्लाह ताला उसको कबूल कर ले, इससे बड़ी बात कोई नहीं। बेशक बेशक। और आज का हमारा जो टॉपिक है इसकी तरफ आते हैं। टॉपिक हमारा हुकूकुल इबाद है, सिला रहमी के समरात व बरक़ात। तो हमारी जो रिश्तेदारियां हैं इनमें क्यों एक खला, एक गैप सा जो है वो पैदा हो गया। इस गैप पर आज बात करेंगे, क्या इसके रीज़न है और दीन इस्लाम के क्या अहकामात हैं रिश्तेदारी के बारे में और रिश्तेदारों के हकूक़ के बारे में, हुकूकुल इबाद के बारे में। क्योंकि अल्लाह ताला जो है सबसे पहले जब सवाल करेंगे तो ये भी पूछा जाएगा कि ए मेरे बंदे, तू मेरे बंदों के साथ तेरा सलूक, तेरा रवैया कैसा था। इस पर बात करते हैं। अलामा साहब हमारे साथ मौजूद है। अलामा साहब, समझते क्या हैं आप, क्योंकि आजकल कहाँ पर खला है, कहाँ पर कोई ऐसी कमी रह जाती है कि रिश्ते जो होते हैं उनका वो तक़द्दुस नहीं रखा जाता, नहीं पूरा किया जाता, जो रिक्वायरमेंट्स होती हैं उनको फुलफ़िल नहीं किया जाता है, क्या सब कहेंगे आप? अल्हम्दुलिल्लाहि व कफ़ा व सलामुन अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद। ला यदखुलुल जन्नत क़ातिउन, सही मुस्लिम में हदीस है कि जो क़ता तल्लुक़ करता है उसको जन्नत नहीं मिलेगी। अल्लाह। सबसे बड़ा हमारा मसला है, आप बच्चे से तिलावत से बहुत कुछ हासिल कर रहे थे और उसकी तारीफ़ भी कर रहे थे, मैं भी खुश हो रहा था। इस बच्चे की आवाज़, इस बच्चे की इल्म, इस बच्चे की तिलावत के पीछे इनके माँ बाप की मेहनत शामिल है। बेशक। तो आज जो हमारी मुआशरे में रिश्तेदारियाँ और मोहब्बतें कम होती जा रही हैं, इसमें भी हमारे माँ बाप का सबसे बड़ा रोल है कि हम अपने बच्चों के सामने अपने अजीज़ रिश्तेदारों की बुराइयां बयान करते हैं और उन बच्चों के दिलों में चची की, ताए की, यानी जितने करीबी रिश्ते हैं, बल्कि हत्ता कि मैंने ये भी देखा इस मुआशरे में कि अगर माँ से लड़ाई होगी है ना बेटे की, और बहू ने अपने बच्चों को दादी से मिलने से रोक दिया है और फिर बच्चों का दिमाग इस नहज तक पहुंच चुका है, इस सतह तक क़ता तल्लुक़ पहुंच चुका है कि जब तक उनके माँ बाप ने अपनी माँ से कलाम नहीं करनी या अब उनकी माँ ने अपनी सस से बात नहीं करनी तो उन्होंने उनके कमरे में नहीं जाना। क्यों? पूछे ना उनसे भी, आप अपनी दादी से नहीं मिले, हम नहीं इनसे बोलते हुए हमारी मामा से लड़ती है। यानी हमने अपने बच्चों के दिमाग में इतनी नफरत डाल दी, जो उनको दिखाते हैं वो करते हैं। फुप्पो जैसा खूबसूरत रिश्ता, मदीहा भी बैठी है,
ایک خوبصورت رشتہ ہے، بہت خوبصورت، اور اس کا تقدس بہت بڑا ہے، باپ کی بہن. تو ابھی آپ سوشل میڈیا پہ دیکھیں، باقی چیزوں پر بات کریں تو یہ ایک مذاق بن کے رہے گا. بالکل مذاق بنا ہوا تھا جی. کہ وہ ہاں پھپھو جی. کیسے آ گئی ہیں، وہ بھی اپنے بچوں سمیت بچوں کو لے کے. یہ کیسے پاسبل ہوا ہے؟ ایسے مذاق پھپھو کا کتنا کلوز واقعی ریلیشن شپ ہوتا ہے. دیکھیں نا، یہ کتنی بڑی زیادتی ہے کہ پھپھو ایک ایسا رشتہ ہے کہ وہ اپنے بھائی کی خاطر اپنے بھائی کے بچوں سے حصہ لینا پسند نہیں کرتی. وہ کہتی کہ نہیں، میرے بھائی کی اولاد ہے، جو اس کا بنیادی حق ہے. حالانکہ اس کا دین نے حق دیا اس کو کہ وہ اپنے ماں باپ کی جائیداد سے حصہ لے سکتی. اور دوسرا میں نے دیکھا ہے کہ پھپھو کا رشتہ اتنا قریبی ہے کہ جب کبھی اس کا بھائی، اللہ نہ کرے ہر ایک نے دنیا سے جانا ہے، تو ہم نے بھی جانا ہے. کتنے لوگ تھے جو پچھلے رمضان میں اس دنیا میں تھے، آج وہ نہیں ہیں، تو ہر ایک نے جانا ہے. تو میں نے دیکھا ہے کہ یہ اتنا عزیز رشتہ ہے کہ کئی دفعہ بیوی میت کے پاس چپ بیٹھی ہوتی ہے، مگر بہن جو ہے دروازے سے نہیں، جہاں سے گاڑی سے نیچے اترتی تو وہ پوری گلی میں روتی ہے اور بتا دیتی ہے کہ یہ کسی کی بہن آ رہی ہے، یہ بیٹی آ رہی ہے. تکلیف اور کرب اتنا نظر آ رہا ہوتا ہے. صلہ رحمی بنیادی طور پر ہے کیا؟ مفتی صاحب، علامہ صاحب سے ہم سمجھ رہے ہیں کہ سوشل ایشوز اور پرابلمز کیا ہیں. آپ ہمیں ان کے سلوشنز پر تھوڑا سا بات کیجئے گا کہ صلہ رحمی جس کا مذہب بتاتا ہے، حکم دیتا ہے، کیا چیز ہے؟ نحمد و نصلی علی رسول الکریم، اما بعد، فاعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم. بہت شکریہ عمران بھائی آپ کا، مدیر بہن آپ کا. بہت اہم ایشو ہے اور میں سمجھتا ہوں کہ آج ہمارے معاشرے کو اس کی بہت ضرورت بھی ہے. صلہ رحمی کو اگر دیکھیں تو دو الفاظ کا مجموعہ ہے. صلہ کہتے ہیں احسان کرنا، اور رحم کہتے ہیں رشتہ داروں کے ساتھ، رشتہ دار رحم. اور رحم جو ہے، یہ دیکھیں اللہ رب العزت کا جو نام ہے رحمان اور رحیم، یہ ادھر سے نکلا ہوا ہے. سبحان اللہ. صلہ رحمی، آپ نے احسان کتنا کرنا، بڑا ماخذ ہے. کتنا بڑا ماخذ. اللہ رب العزت نے رشتہ داروں کو کتنا بڑا مقام بتایا ہے. اور جس نے لا يدخل جنت قاطع، جس نے مدنی صاحب حدیث مبارکہ پڑھے تھے کہ جو قطع تعلقی کرتا ہے وہ جنت میں نہیں جاتا. اب صلہ رحمی کی ڈیفینیشن نبی کریم علیہ السلام سے پوچھی گئی. آقا علیہ السلام، صلہ رحمی کیا ہے؟ کہ ایک بندہ جو ہے وہ آپ کے ساتھ نیکی کرتا ہے، کیا اس کے بدلے میں نیکی کرنا صلہ رحمی ہے؟ آقا علیہ السلام نے فرمایا نہیں، صلہ رحمی یہ نہیں ہے. صلہ رحمی یہ ہے کہ ایک بندہ آپ سے قطع تعلقی کرتا ہے، آپ اس سے جڑنے کی کوشش کرتے ہیں. ایک صحابی آیا اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں، عرض کرنے لگا اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کہ میں اپنے رشتہ داروں کے قریب ہونا چاہتا ہوں، وہ میرے سے دور ہوتے ہیں، مجھے ٹھیس پہنچاتے ہیں، دکھ پہنچاتے ہیں. میں ان سے نیکی کرتا ہوں، وہ میرے سے برا سلوک کرتے ہیں. آقا علیہ السلام مسکرائے اور فرمایا اللہ کے بندے، اسی کو تو صلہ رحمی کہتے ہیں کہ اگر وہ تمہارے ساتھ برا سلوک کر رہا ہے تم اس کا اچھا سلوک کر رہے. اور صلہ رحمی اتنی بڑی میں سمجھتا ہوں کہ نعمت ہے کہ آقا علیہ السلام نے فرمایا کہ جو بندہ چاہتا ہے کہ میرے رزق میں اور میری عمر میں برکت آ جائے. آج ہر بندہ یہ چاہتا ہے، وظیفے پوچھتے ہیں، وظائف پوچھتے ہیں، کوئی وظیفہ بتا دیں، رزق میں جو ہے تنگی بڑی ہے، کشادگی آ جائے گی. رزق میں برکت کیسے آئے گی؟ قرآن کہہ رہا ہے وَمَنْ أَعْرَضَ عَنْ ذِكْرِي فَإِنَّ لَهُ مَعِيشَةً ضَنْكًا. جو میرے ذکر سے منہ پھیرتا ہے میں تو اس کی معیشت کو تنگ کر دیتا ہوں. قرآن پورا بھرا ہوا ہے تعلق داری کی بیسس کے اوپر جو ہمارے تعلقات ہیں. جتنی مرضی صورتیں قرآن کی اٹھا کے دیکھ رہے ہیں، ہر صورت کے اندر کہیں نہ کہیں آپ کو رشتہ داروں کے ساتھ تعلق کی تعلیم ضرور دی گئی ہے. اور میں سمجھتا ہوں دین اسلام تو کیونکہ پورا کمپلیٹ کوڈ آف لائف ہے، اس کے اندر پورے کے پورا ضابطہ حیات بتایا گیا، آپ نے رہنا کس طرح ہے. اس لیے میں عرض کر رہا ہوں کہ صلہ رحمی جو ہے یہ کرنا کتنی ضروری ہے کہ آج اگر بندہ چاہتا ہے کہ میرے رزق میں اور میری عمر میں برکت آ جائے. آج ہم طرح طرح کی بیماریوں میں گھرے ہوئے ہیں. آقا علیہ السلام نے فرمایا جو صلہ رحمی کرتا ہے اللہ رب العزت اس کی عمر بھی بڑھا دیتا ہے اور اس کا رزق بھی بڑھا دیتا ہے. تو یہاں سے ثابت ہوا آقا علیہ السلام کا اپنا جو طرز عمل تھا، آپ کی اپنی سیرت طیبہ کیا تھی کہ آپ اپنے رشتہ داروں اقارب کے ساتھ کتنا پیارا سلوک کرتے تھے، باوجود اس کے کہ آپ کے رشتہ داروں کی طرف سے اکثر اوقات آپ کو تکلیف سہنی پڑتی تھی، لیکن کیا خوبصورت آپ کا ان کے ساتھ تعلق ہوتا تھا. اور ایک اتنی خوبصورت میں آپ کو بات سناتا ہوں کہ حضرت اسماء بنت امیس رضی اللہ تعالی عنہا، آپ حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالی عنہا کی بڑی بہن ہے اور حضرت ابوبکر کی بیٹی بھی ہیں. تو اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں حاضر ہوئی، کہا اللہ کے رسول میری ماں آ رہی ہیں اور وہ غیر مسلم ہیں. اب یہ سنیے گا ذرا بات، وہ غیر مسلم ہیں، کیا میں ان کے ساتھ صلہ رحمی کر سکتی ہوں؟ اس نے اخلاق دکھا سکتی ہوں کہ میری ماں ہے باوجود اس کے غیر مسلم ہے؟ آقا علیہ السلام نے کہا تم نے فل پروٹوکول دینا ہے جو ماں کا پروٹوکول ہوتا ہے، باوجود اس کے کہ وہ غیر مسلم ہے.
یہ ہے ہمارا دین. اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے جو حدیث مبارکہ حضرت ابو ذر غفاری رضی اللہ تعالیٰ عنہ اور حضرت معاذ بن جبل رضی اللہ تعالیٰ عنہ کو بتایا کہ اتق اللہ حیث ما کنت, اللہ سے ڈر جہاں بھی تو ہے. اور آگے جو بیان فرمایا نا خالق الناس بخلق حسن, کہ اللہ رب العزت جو ہے وہ قبول فرماتا ہے آپ کے خلق حسن کو. اور خلق حسن کیا ہے؟ خلق حسن یہ کہ الخلق عیال اللہ, جو مخلوق ہے یہ اللہ کا کنبہ ہے, اللہ کا کنبہ, یعنی کہ تمام انسان. اور حدیث مبارک ہے نا خیر الناس من ینفع الناس, بہترین انسان وہ ہے جو دوسرے انسانوں کی نفع بخش ہے. اب اس میں کوئی قید نہیں لگائی کہ انسانوں میں مسلمان ہے, گورا ہے, کالا ہے, اجمی ہے, عربی ہے, نہیں, کہا الناس, ہر انسان, چاہے وہ مسلمان ہے چاہے غیر مسلم. وہ آپ کی صلہ رحمی جو ہے, آپ کے رشتہ دار اگر غیر مسلم بھی ہیں, اگر آپ کے رشتہ دار غیر مسلم بھی ہو سکتے ہیں, تب بھی آپ نے ان کے ساتھ اچھا سلوک کرنا ہے. دین ہمیں یہ تعلیم دے رہا ہے. اور دیکھیں سیرت طیبہ کتنے واقعات ہیں, اہل بیت اطہار کے کتنے واقعات ہیں کہ حضرت امام زین العابدین آپ اپنے گھر میں تشریف فرما ہیں اور ایک بندہ آیا آپ کے پاس مسافر, آپ نے اس کی خدمت کی اور مہمان والی کی, ساری رات اس کو کھانے کھلائے, اس کو سونے کے لیے بستر دیا. جب صبح جانے لگا وہ اپنے گھوڑے پر سوار ہو گیا اور اس حالت میں تھا کہ وہ ان سے بھاگ سکتا تھا, تو ذرا دور جا کے اپنے چہرے سے نقاب اٹھا کے کہتا ہے, عرض کرنے لگا, امام صاحب لگتا ہے آپ نے مجھے پہچانا نہیں ہے, اگر آپ مجھے پہچان لیتے نا تو آپ میرا اتنا اکرام نہ کرتے, اتنا میرا جو مہمان وادی نہ کرتے. اب آل رسول ہے اور ان سے بڑھ کے صلہ رحمی کس نے کرنی اور کس نے دکھانا ہے, ان کے گھرانے نے سب کچھ سیکھا. تو وہ فرمانے لگے, پہچان تو تجھے میں رات لیا, تو میرے بابا کے قاتلوں میں سے ہے, سبحان اللہ, وہ تیرا ظرف تھا, یہ ہمارا ظرف ہے. مطلب دین اسلام جو ہے وہ تو آپ کو اپنے نہیں, غیر جو باپ کے قاتل ہے اس کے ساتھ یہ اسوہ دکھایا جا رہا ہے. تو ہمیں تو وہاں سے لائٹ لینی ہے, روشنی لینی ہے, ہمیں وہاں سے پیرامیٹرز لینے, ہم نے ان کے نقش قدم پہ چلنا ہے. بہت خوبصورت بات. میں مدنی صاحب آپ سے رہنمائی چاہوں گا کہ انفارچونیٹلی ابھی جب میں اپنے معاشرے میں نظر دوڑاتا ہوں اور سمجھنے کی کوشش کرتا ہوں کہ ہو کیا رہا ہے, تو جو چیزیں مجھے نظر آتی ہیں ان میں کچھ خوفناک چیزیں آپ کے سامنے رکھنا چاہوں گا. کہ ساس بہو کی جاسوسی کرواتی ہے, بہو ساس کی کرواتی ہے, بیٹا اپنے باپ کے حوالے سے بدزن نظر آتا ہے, باپ بیٹے کے حوالے سے نالا نظر آتا ہے. جب آپ بھائیوں کے معاملات کو دیکھتے ہیں تو بھائی بھی دوسروں کی انفارمیشن اپنے برین میں فیڈ کر رہے ہوتے ہیں, جو وہ کہہ رہے ہوتے ہیں اپنے بھائی کے حوالے سے سوالات اپنے ذہن میں پیدا کر رہے ہوتے ہیں اور عمل سے اس کو ثابت بھی کر رہے ہوتے ہیں. کہاں ہے صلہ رحمی؟ دیکھیں قرآن مجید میں اللہ کریم نے یہ واضح نص سے ثابت کر دیا, ولا تجسسوا, کسی کی جاسوسی مت کرو. اس میں ایک ہوتی ہے ملکی لیول کی جاسوسی, یعنی اپنی ملکی سلامتی کے لیے, وہ عبادت ہے کہ ہمارے ملک کو کوئی نقصان تو نہیں پہنچا رہا, کسی کی بات کو دیکھتے رہنا, سنتے رہنا کہ یہ آدمی کیسا ہے, کسی کا ایجنٹ تو نہیں. ایک جاسوسی ہے کسی کی اندر والی زندگی, جیسے اسلام نے کہا ہے کہ جب تم کسی کے دروازے پہ جاؤ تو ایسے آنکھ لگا کر اندر نہیں جھانکنا. شریعت نے کہا ہے کہ آنکھ لگا کر نہیں, بیل دینی ہے اور سائڈ پہ کھڑے رہنا ہے, پھر کچھ وقفے کے بعد پھر بیل دینی, پھر وقفے کے بعد اگر نہیں کو آیا تو واپس چلے, 3 دفعہ کے مگر بعد دیکھنا نہیں ہے آپ نے جھانک کر. اب ہمارا کیا حال ہے, ہم دروازے سے گزر کے کہتے ہیں گھر والے ہیں, وہ کہتے ہیں آ جاؤ. دوسرا یہ جو ہمارے گھروں میں ایک دوسرے کی جاسوسی ہے نا, ہمارے گھروں میں بھی اپوزیشن گروپ بنے ہوئے ہیں, یعنی اس کے سامنے کرنی ہے بات, اس کے سامنے نہیں کرنی, اس کا ذرا ہاضمہ درست نہیں ہے. اس کو میں کہوں گا میرے نبی نے فرمایا لا يدخل الجنت قطاط, چغل خور جنت میں داخل نہیں ہوگا. جاسوسی جب انسان کرتا ہے نا تو اس کے فوراً بعد وہ دوسرے کو وہ بات ٹرانسفر کرتا ہے. بالکل ٹھیک ہے. اس میں ایک امام صاحب نے واقعہ لکھا, وہ میں تفسیر میں پڑھا کہ ایک عورت کو قبر کا عذاب ہوا, اس کے بھائی نے جب ان کو دفن کیا نا تو وہ کوئی چیز اس کے کاغذ وغیرہ قبر میں گر گئے. تو امام صاحب نے وہاں لکھا ہے کہ اس نے اپنی ماں سے شیئر کیا کہ ماما جان یہ میرے کاغذ رہ گئے, تو ان کا کسی کو بتانا نہیں ہے, تو آپ مدینے کا قبرستان ہے تو آپ نے وہ نکال کے لانے, کسی کو بتانا پھر مٹی ڈال دینا. مگر دیکھا کہ اس قبر میں سے آگ کی جو ہے نا شعلے بلند ہو رہے ہیں اور رونے چیخنے کی آوازیں آ رہی. اس نے اپنی ماما سے شیئر کیا اور نہیں کسی سے شیئر کیا. تو ماں سے بڑھ کر بیٹی کا کوئی رازدان نہیں ہوتا, ماں سے بڑی محبت ہوتی ہے اور ماں اور بیٹی کا رشتہ بھی بڑا قریبی ہوتا ہے. جو بات بیٹی اپنی ماں سے شیئر کر لیتی وہ کس سے نہیں کسی سے بھی نہیں کر پاتی.
یہ میں جاسوسی کی اور چغل خوری کی سزا بتلانے لگا ہوں کہ جو ایک دوسرے کا راز دوسرے کو بتاتا ہے چپ کر کے سنتے رہتے ہیں. ساڈے پنجابی جی کہندے نے بندہ بڑا میسنا ہی اگلے دی سن لیندا ہے تے ساڈی نہیں دستا, اپنی بتاتا نہیں, اپنی ہاں نہیں کسی نہیں کو بتاتا. شیئر کرتا بات. جب وہ ماں نے کہا بیٹا جو فوت ہو جائے نا تو اس کا عیب بیان نہیں کرتے, نہ سنتے ہیں نہ سناتے ہیں. کہتا نہیں اماں جان آپ کو بتانا پڑے, بچے ہیں ضد کرتے ہیں, ماں تو پھر ماں ہی ہوتی, بچے جیت جاتے ہیں اور مائیں ہار جاتی ہیں. تو ماں کا دل بھی اللہ نے بڑا رحم دل بنایا. تو کہنے لگی بیٹا آپ کی بہن میں یہ غلطی تھی. کیا غلطی تھی؟ اس میں یہ غلطی تھی کہ یہ کان لگا کر پڑوسی کی باتیں سنتی تھی اور صبح پھر سارے محلے میں بیان کرتی تھی. تو اسی وجہ سے اللہ نے اس کو قبر کا تو اب تو ہر گھر میں یہ ہوتا ہے, ہر گھر میں ایک اگر بھابھی کے ساتھ آپ کی انڈرسٹینڈنگ ہے تو دوسری جو ہے آپ ان کی باتیں کر رہے ہوتے ہیں, وہ اٹھ کے جاتی ہیں تو وہ اگر کوئی نند آ گئی ہے وہ چلی جاتی ہے تو اس کی برائیاں ہونا شروع ہو جاتی ہیں. کیا سمجھتے ہیں آپ کہ دین اسلام کے اکارڈنگ وہ تربیت نہیں ہو رہی ہے ہر گھر میں؟ ہم دین سے اتنی دوری ہو گئی ہے ہم سب کی کہ ہم لوگ جو ہیں بیسکس اپنی جو ایتھکس ہیں ہمارے ہم بھول گئے ہوئے ہیں کہ ہم مسلمان ہیں. ہم نے نا کس دین سے تعلق ہے ہمارا؟ دیکھیں ہم نے ایک روایتی اسلام اپنا لیا ہے کہ یعنی یہ رمضان آیا تو ہم ادھر باتیں کر رہے ہیں, ہمیں لگتا ہے کہ ہم سبحان اللہ کہی جائیں گے, نعرے ماری جائیں گے. ہم نے وہی جو میں نے ایک دن پہلے بات کی تھی کہ بچہ دیکھنے سے زیادہ سیکھتا ہے, بالکل ٹھیک, بولنے سے سننے سے نہیں زیادہ جو اس نے دیکھنا ہے. وہ پنجابی اسی نا کچی تختی لکھ دینے سے تسی بھی اتنے پورنے پا دینے, اور جو ٹیچر نے ڈال دینے نا وہ ہم نے اوپر سے وہ پکی کر دینے. ٹھیک ہے, یہ بچوں کے دماغ ایک تختی ہے, جو ماں باپ نے ان کے اوپر جو وہ ڈالنے ہیں لفظ انہوں نے نقش کر دینے, پکے کر لینے, وہی کرتے جانا ہے. ہم نے وہ تختیاں ختم کر دی ہے. اپنی اولاد کے سامنے وہ کچھ کرنا شروع کیا ہوا ہے جو بڑے ہو کر وہ بھی اسی طرح کرتے ہیں جیسے انہوں نے اپنے ماں باپ کو دیکھا ہوتا ہے اسی طرح. اب یہ میں ایک بچے کی وجہ سے یہ بچے نے تلاوت کی تو یہ واقعہ نوٹ کر دوں صلہ رحمی کے لیے کہ رشتہ تب پکا ہوتا ہے, اس رشتے میں محبت تب بڑھتی ہے جب احساس ہو. جب کسی رشتے کا احساس نہیں, احساس تب ہوتا ہے جب دل میں خیال آئے کہ فلاں رشتہ جو ہے نا میرا بڑا قریبی ہے, اس کی کوئی اہمیت ہو. حضرت عمیر رضی اللہ تعالیٰ عنہ ایک چھوٹے سے صحابی تھے. اب میں پوری دنیا کو بتلانا چاہتا ہوں یہ مدینے کی ریاست کا سلوگن تو پاکستان میں بڑا مشہور ہے کہ ہم اس کو فلاحی ریاست بنائیں گے, ہم اس کو مدینے کی ریاست بنائیں گے. تو مدینے کی ریاست کے جو حکمران, اللہ نے ان کو شان کیا بخشا تھا کہ وہ 2-4 دن عمیر چھوٹا سا صحابی مسجد نہ آیا. تو مسجد نبوی تھی, تو میرے نبی نے پوچھا کہ وہ بچہ کہاں ہے؟ تو حضرت عمیر کے بارے میں انہوں نے کہا کہ اس کا ایک طوطا جو ہے نا وہ فوت ہو گیا ہے, تو وہ طوطے کی وجہ سے بچہ بڑا پریشان ہے. تو اب کیا ہے, یہ ہے مدینے کے سلطان کی محبت, یہ ہے پیار, یہ ہے انس, اور یہ ہے دل میں اہمیت, یہ ہے رشتے کی محبت. رشتے کو پختہ کیسے رکھنا ہے, رشتے کو اپنے دل میں جگہ کہاں دینی ہے کہ اتنا درد محسوس کیا کہ آپ نے ساری مصروفیت ترک کر دی اور کہا چلو عمیر کے گھر اس کے ساتھ تعزیت کرنی چاہیے. چھوٹا سا صحابی. تو ہم نے کیا کیا ہے, ہمیں اللہ تعالیٰ علامہ صاحب ان چیزوں سے سیکھنے کی توفیق عطا فرمائے. انفارچونیٹ سچویشن یہ ناظرین کہ اپنے عزیزوں و اقارب کے حوالے سے ہم اگر دنیا میں کسی سے بہت زیادہ بدگمان ہو سکتے ہیں تو انفارچونیٹلی وہ ان میں پہلا, دوسرا, تیسرا نمبر کہیں نہ کہیں ہمارے اپنے عزیز و اقارب کا ہوتا ہے. ان چیزوں سے بہت ساری چیزیں سیکھنے کی ضرورت ہے. میری خواہش ہوگی کہ حمد باری تعالیٰ کے لیے ہم ریکویسٹ کریں شہباز رضا قادری صاحب سے. قادری صاحب حمد باری تعالیٰ پیش کریں اور سعادتیں سمیٹیں. حاضر ہیں تیرے دربار میں ہم, حاضر ہیں تیرے دربار میں ہم, اللہ اکرم اللہ اکرم. حاضر ہیں تیرے دربار میں ہم, حاضر ہیں تیرے دربار میں ہم, اللہ اکرم اللہ اکرم. دیتی ہے صدا یہ چشم نم, دیتی ہے صدا یہ چشم نم, اللہ کرم اللہ کرم. جن لوگوں
جن لوگوں پہ ہے انعام تیرا، ان لوگوں میں لکھ دے نام میرا، ان لوگوں میں لکھ دے نام میرا، محشر میں میرا رہ جائے بھرم، اللہ کرم اللہ کرم، محشر میں میرا رہ جائے بھرم، اللہ کرم اللہ کرم، ہر سال طلب فرما مجھ کو، ہر سال وہ شہر دکھا مجھ کو، ہر سال طلب فرما مجھ کو، ہر سال طلب فرما مجھ کو، ہر سال وہ شہر دکھا مجھ کو، ہر سال وہ شہر دکھا مجھ کو، ہر سال کروں میں طواف حرم، ہر سال کروں میں طواف حرم، اللہ کرم اللہ کرم، ہر سال کروں میں طواف حرم، اللہ کرم اللہ کرم، میری آنے والی سب نسلیں مولا مولا مولا، میری آنے والی سب نسلیں تیرے گھر آئے، تیرا در دیکھیں، تیرے در آئے، تیرا گھر دیکھیں، اسباب ہوں ان کو ایسے بغم، اسباب ہوں ان کو ایسے بغم، اللہ کرم اللہ کرم، اور ہے بت سے غر کے گردن خم ہے مولا، ہے بت سے غر کے گردن خم ہے، ہر آنکھ ندامت سے بیک ناظرین، رنگوں کی اس دنیا میں رمضان رنگ اسپیشل سحر ٹرانسمیشن میں آپ کو اگین ویلکم کرتے ہیں، اور ہمارے ساتھ معزز مہمان جو پینل پر موجود ہیں، مدنی صاحب ہیں ہمارے ساتھ، ہمارے پینل کا حصہ ہیں، اور آج بخاری صاحب بھی ہمارے ساتھ ہیں۔ تو آج کے ہمارے جو ٹاپک ہیں ہمیشہ کی طرح بہت ہی خوبصورت ٹاپک ہیں، کیونکہ ہماری کوشش ہے کہ رنگوں کی دنیا پہ یہ جو ہم محفل سجائے بیٹھے ہیں، اس محفل کا سلسلہ بیسیکلی اس ٹرانسمیشن کا جو مقصد ہے وہ یہ ہے کہ اس بابرکت اور مقدس مہینے میں زیادہ سے زیادہ ہم سیکھ سکیں۔ آج صلہ رحمی پہ ہم بات کریں، حقوق لباد پہ بات کریں، تو بخاری صاحب سے جانتے ہیں، بخاری صاحب والدین کے ساتھ حسن سلوک جو ہے اس کے متعلق کیا حکم ہے، اس بارے میں بتائیے گا، بسم اللہ کیونکہ آج کل کی جو اولاد ہے بڑی نافرمان ہو گئی ہے، مجھے بھی شامل کر لیں، اب ہمیں نہیں پتہ چلتا کہ اپنے والدین کے ساتھ بات کیسے کرنی ہے، غصے میں آ جاتے ہیں، سم ٹائم اتنا ایگریشن ہوتا ہے، پتہ ہی نہیں چلتا کیا کچھ بول جاتے ہیں۔ بہت اہم سوال ہے آپ کا، اور میں سمجھتا ہوں کہ آج معاشرے میں لاشعوری طور پہ ہم سے واقعی بہت ساری غلطیاں سرزد ہو رہی ہیں۔ اگر حقوق العباد کی بات کی جائے تو سب سے پہلے اللہ نے حقوق اللہ کے بعد جو سب سے پہلا حق بیان کیا ہے نا، ریاست مدینہ کے جو 14 رسول اللہ رب العزت نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کو عطا فرمائے تھے معراج کی رات میں، تو وہ اگر غور فرمائیں تو یہ ہے وَقَضَىٰ رَبُّكَ أَلَّا تَعْبُدُوا إِلَّا إِيَّاهُ وَبِالْوَالِدَيْنِ إِحْسَانًا۔ اللہ سب سے پہلے اپنا حق بیان کرنے کے بعد دوسرا جو حق بیان فرما رہا ہے وہ والدین کا حق بیان فرما رہا ہے۔ یہ کتنی بڑی بات ہے کہ اللہ نے یہ نہیں کہا کہ میرے حق کے بعد یہ فلان چیز کرو، فلان نیکی کرو، نہیں کہا اپنے والدین کے ساتھ حسن سلوک کرنا ہے۔ اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے پاس ایک صحابی آئے اور عرض کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم ای الناس احق بحسن صحبتی، اللہ کے رسول پوری روئے زمین پر سب سے زیادہ حسن سلوک کے لائق کون ہے میرے نزدیک؟
आका अलैहिस्सलाम ने फरमाया काला उम्मुका, तेरी माँ, काला सुम्मा मन, काला उम्मुका, काला सुम्मा मन, काला उम्मुका, काला सुम्मा मन, काला बार यही अबूका, जवाब। 3 मरतबा का तेरी माँ, और फिर फरमाया तेरा बाप। अब मुहद्दिसीन इसकी शरह लिखते हैं तो वो फरमाते हैं कि आज के दौर में इस बात की बड़ी समझ आती है कि 3 मरतबा माँ क्यों कहा, चौथी मरतबा जाके बाप का। आज के बेटा समझता है कि मेरी बाप की जायदाद जो है बाप के नाम है, खिदमत करूंगा, बाप के दिल में अपना मुकाम बनाऊंगा तो बाप जाता हुआ मेरे नाम लगा जाएगा। माँ तो बेचारी है, लेकिन इसलिए अल्लाह के रसूल ने फरमाया पहले तेरी माँ का हक है, फिर तेरे बाप का हक है। और इसी तरह आप देखें कि कुरान करीम में जो आयत बयान फरमाई है वालिदैन के हवाले से, उसके अंदर अल्लाह रब्बुल इज़्ज़त ये फरमा रहे हैं ना कि आपने जब वालिदैन से मिलना है, उनसे बात करनी है, तो वहाँ पे क्या करना, वक़्फ़िज़ लहुमा जनाह ज़ुल्ल मिन रहमा, कि आपने वालिदैन के सामने जब जाना है तो इस अंदाज में जाना, ये ना कहें कि आप बड़े साइंसदान बन गए, वकील बन गए, डॉक्टर बन गए, एंकर बन गए, लामा फामा मुफ्ती स्कॉलर बन गए, नहीं, यानी कोई आपने भी जब आपका मकाम जाना है वालिदैन के पास, माँ बाप के पास, तो अपने कंधे आजी के साथ झुका के जाना है। क्या इस अंदाज में जाना आपने, जितने मर्जी आप बड़े कुछ बन गए, आप अपने वालिदैन के सामने जाएं, फला तनहरहुमा वला फला तकुल्लहुमा उफ़्फ़िन वला तनहरहुमा, उन्हें उफ तक नहीं कहना, उफ लफ्ज़ बोला गया। आज उफ छोड़ के भाई तो इतनी लंबी जुबानें चलती हैं, बाबा आपको नहीं पता मुझे पता है, माँ आपको नहीं पता मुझे ये पता है। सबसे पहला नैरेटिव होता है बिल्कुल कि ऐसे, आपको पता नहीं, आप पुराने हैं, हमें कुरान यहाँ कह रहा है उफ का लफ्ज़ इस्तेमाल कर रहा है, कुरान के उफ तक नहीं कहना। और एक वाकया जो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बयान फरमाया कि 3 जो बंदे वो गार में फंस गए, मशहूर वाकया है। अब वो फंस गए, वहाँ पे जब देखा कि एक पत्थर आया, लैंडस्लाइडिंग हो गई, और वो आगे आगे वोटे ना, अब सारे अपनी मौत के इंतजार कर रहे थे। किसी ने कहा यार इस तरह करते हैं, अपनी कोई नेकी याद करते हैं, उसके वसीले से अल्लाह से दुआ मांगते हैं, हो सकता है अल्लाह हमारी आजमाइश को बला को हटा दे। अब सब ने अपनी अपनी नेकियां जो हैं वो याद थी। एक बंदा उनमें से जो है अपनी नेकी याद करने लगा, कहा ऐ अल्लाह तुझे पता है कि मैं इंतहाई गुनाहगार हूँ, लेकिन तुझे पता है मैं गरीब भी हूँ, मैं सारा दिन अपनी बकरियाँ और अपने मवेशी चराता हूँ, और रात को लाकर उनका दूध लाकर सबसे पहले अपने वालिदैन की खिदमत पेश करता हूँ। एक दिन ऐसा हुआ मैं दूर भटक गया था, मैं रात लेट पहुंचा, मेरे वालिदैन भूखे सो गए, और मैं जब पहुंचा मेरे वालिदैन सो चुके थे, और मेरे बच्चे भूख से करला रहे थे, प्यासे थे। लेकिन मैंने क्या किया, मैंने लाकर गिलास जो था दूध का रखा, मैं देखा मेरे वालिदैन सो चुके, तो मैंने उन्हें जगाना गवारा नहीं किया, मैंने उनको जगाया नहीं कि मेरे वालिदैन की नींद खराब हो जाए। मेरे बच्चे मेरे से लिपट रहे थे, ऐ अल्लाह अगर तुझे ये नेकी पसंद है तो मेरे से ये आजमाइश जो है वो हटा दे। उसने ये भी दुआ की थी, अल्लाह ने पत्थर हटा दिया, उस आजमाइश से जो है वो महफूज हो गए। इतना बड़ा मुकाम है वालिदैन का कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त के प्यारे भी जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान फरमाते हैं कि एक बंदा आया आपकी खिदमत में अर्ज़ करता है, अल्लाह मैं जहाद पे जाना चाहता हूँ। आका ने पूछा अहियुल वालिदात, क्या तेरे वालिदैन जिंदा हैं? कहा जी अल्लाह के रसूल जिंदा है। कहा जाओ फिर उनकी खिदमत करो, अल्लाह तुझे हज का भी सवाब देगा, तुझे हज का भी सवाब देगा, जिहाद के भी सवाब देगा, उम्रे के भी सवाब देगा। जाओ वालिदैन की खिदमत करो। अब वालिदैन की खिदमत इतना बड़ा मुकाम है। अब बाप की बात करते हैं, हम हमारे यहाँ कहते हैं जी माँ की दुआ जन्नत की हवा। बिल्कुल माँ की दुआ बहुत बड़ी है, लेकिन साथ साथ बाप को निगलेक्ट न करें। अल्लाह रब्बुल इज़्ज़त के प्यारे रसूल क्या फरमा रहे हैं, वो कह रहे हैं कि बाप जब अपनी औलाद के हक में हाथ उठाता है, अल्लाह उस दुआ को कभी रद्द नहीं करता। कसम उठाकर अल्लाह के रसूल ने फरमाया कि बाप जब औलाद के हक में दुआ मांगता है, अल्लाह उसको रद्द नहीं करता। और इसी तरह एक बंदा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में आया, आकर वो आका ने उसकी कोई नौजवान की हरकतें देखी, तो आपने फरमाया ये तुम्हारे साथ जो बुजुर्ग हैं ये कौन है? कहा अल्लाह के रसूल ये मेरे वालिद हैं। तो आका अलैहिस्सलाम ने एक नसीहत फरमाई जो मैं आज नौजवान नस्ल को जो बताना चाहता हूँ। आका अलैहिस्सलाम ने फरमाया बेटा अगर ये तुम्हारा बाप है ना तो मेरी नसीहत दिल पे लिख ले, फला तमशी अमामा हो, बेटा कभी कभी अपने बाप के आगे नहीं चलना। वला तजलिस कबला हो, जब बाप के साथ किसी मजलिस में जाओ तो बाप के बैठने के इंतजार करना, ये नहीं कि बाप के पास लाठी है, बूढ़ा हो गया बैठेगा मैं उससे पहले बैठ जाता हूँ, या बाप स्टेज चढ़ रहा मैं पहले चढ़ जाता हूँ, मैं जवान हूँ। कहा नहीं, जब किसी मजलिस में जाओ बाप के बैठने के इंतजार करो, उसके उठने का इंतजार करो, फिर वहां बैठो। यानी तमाम और ethics इतना बारे में यानी कि बाकायदा दीन इस्लाम ने वालिदैन को इतना मुकाम दिया है
کہ اللہ کے حقوق کے بعد سب سے پہلے جو حقوق بیان ہوئے ہیں والدین کے حقوق بیان ہوئے ہیں، اور والدین کی نافرمانی کرنے والا وہ تو جنت میں جائے نہیں۔ یہ تو پناہ والدین کے عطا حقوق کی فرمائے بات ہو اور گئی عمران بھائی۔ علامہ صاحب چونکہ ہمارے ساتھ میں ہیں، اس سے پہلے میں چاہ رہا ہوں کہ ہم نعت رسول مقبول چلیں، صلی اللہ بسم علیہ اللہ وسلم کی طرف چلیں۔ ہمارے ساتھ محمد طیب الرحمان صاحب جی اس وقت موجود ہیں، اور طیب بھائی آپ سے ریکویسٹ کروں گا کہ نعت رسول مقبول صلی اللہ علیہ وسلم پیش کریں اور سعادتیں سمیٹیں۔ ان کا منگتا ہوں جو منگتا نہیں ہونے دیتے، ان کا منگتا ہوں جو منگتا نہیں ہونے دیتے، کہ یہ حوالے مجھے رسوا نہیں ہونے دیتے، ان کا منگتا ہوں، اور اپنے منگتوں کی وہ فہرست میں رکھتے ہیں مجھے، اپنے منگتوں کی وہ فہرست میں رکھتے ہیں مجھے، کہ مجھ کو محتاج کسی کا نہیں ہونے دیتے، مجھ کو محتاج کسی کا نہیں ہونے دیتے، ان کا منگتا ہوں، اور نہ بیماروں کو دوا اور پلائی جائے، کہ نہ بیماروں کو دوا اور پلائی جائے، کہ ان کو تصویر مدینے کی دکھائی جائے، ان کو تصویر مدینے کی دکھائی جائے، ان کا منگتا ہوں، اور میرا ایمان ہے وہ آئیں گے لحد میں میری، میرا ایمان ہے وہ آئیں گے لحد میں کہ اپنے منگتوں کو وہ تنہا نہیں ہونے
मंगतों को वो तन्हा नहीं होने देते, उनका मंगता हूँ। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। और मदनी साहब से मेरा सवाल था, जैसे कि बड़ी उस वक्त चूँकि बात से बात निकल आती है, सवाल से सवाल निकल आता है, तो मेरे जहन में अभी भी वही सवाल है। वालिदैन के हकूक़ पे तो बड़ी जामे इन्होंने बात की है, बड़े अच्छे तरीके से हमें समझाया है, डिस्कस भी कीजिएगा। और सवाल ये है मेरे जहन में कि आजकल जब बेटे होते हैं उन पे ज़्यादा बीवियां जो अपना हक जताती हैं और रोब भी जताती हैं, ख़ास तौर पे माँ के सामने। माँ बेटे का रिश्ता ऐसा होता है, बड़ा ही खूबसूरत सा रिश्ता होता है, जैसे बाप और बेटी का रिश्ता बहुत प्यारा रिश्ता होता है। बेटे जो हैं माँ के साथ नेचुरली होता है कि बड़े क्लोज होते हैं। शादी हो जाती है तो बाद में फिर वो थोड़ी सी ना दूरियाँ जो हैं बढ़ती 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 बहुत ज़्यादा बढ़ने लग जाती हैं। क्या कहेंगे आप? थोड़ा सा समझा दीजिए, कोई ऐसा मैसेज दे दीजिए कि जो आने वाली बहुएँ हैं जो दूसरे घर से आती हैं उनके भी बड़े हकूक़ होते हैं। ज़ाहिर है बेटियाँ होती हैं, वो भी उस घर की मालिक होती हैं, लेकिन क्यों ये दूरियां इतनी ज़्यादा बढ़ जाती हैं? क्या करना चाहिए? इस रिश्ते को किस तरह से निभाना चाहिए? देखें, बहू का रिश्ता घर में जो हमने अजनबीयत में डाल दिया, उसको आखिरी दम तक अजनबी समझा जाता है। मैंने अक्सर दादियों को देखा है कि वो अपने पोते को चूमती हैं, मगर कभी उन दादियों ने ये नहीं सोचा कि ये जो मेरे पोते की खूबसूरती है, ये मेरी बहू का जो है इसमें किरदार कितना है कि उसने उसको दूध पिलाया है और फिर वो बच्चा परवश पाया है, जन्म दिया है, और सोबतें उठाई। और देखा है मैंने कि माँ खाती है और उसका असर बच्चे को जाता है, दूध पिलाती है ना। और जो दूध पिलाने वाली औरतें मैंने देखा है कि उसके रुखसार से हुस्न चले जाता है और वो कैल्शियम की कमी और साइयाँ डल जाती हैं। तो हमने उस बहू को क्या दिया है कि जब भी बोला है आपका इस घर में क्या, हत्ता कि मैंने कई सस का किरदार बड़ा करीब से देखा है कि वो अपनी बहू का बैग चेक करती हैं कि जब ये मेके जाने लगती हैं तो इसमें कुछ ले तो नहीं, इसमें डाला तो नहीं है। उसको अपने घर में क्या करते हैं कि सेफ अलमारी उसकी मामा पापा ने उसको दी है, वो 10,000 की है, 20 की है, जितनी की भी है दे दी है ना। उसमें जो दराज है जिसमें पैसे रखता है इंसान, कितना अजनबी समझा जाता है कि पैसे रख के चाबी हर मर्द अपनी पॉकेट में। अब शाह साहब फरमा रहे थे कि बच्चे माँ बाप की इज़्ज़त नहीं करते, कोई माँ की ज़्यादा करता है, कोई बाप की ज़्यादा। इसमें भी मैं कहता हूँ माँ बाप का कसूर है। जो मैंने जो देखा है अखलाकियात में लोग पीछे जा रहे हैं और लोगों में बिल्कुल ये रवैये बिगड़ते जा रहे हैं। देखें घर में माँ खामद के ख़िलाफ़ बातें करती है बिल्कुल, और वो बच्चे नोट करते रहते हैं। इसी तरह बाप अपनी बीवी के सामने पैसे रख के जब चाबी अपने पास रखेगा लॉकर की, तो बच्चे क्या सोचेंगे कि मेरे बाबा को मेरी माँ पे कोई एतमाद नहीं है। हमने घर में ना बहू को इज़्ज़त दी है ना बीवी को इज़्ज़त दी है, हालांकि वो सब कुछ उसने मामा छोड़ी तो तेरे लिए, बाप छोड़ा तो खामद के लिए, भाई छोड़ा तो खामद के लिए। सहेलियाँ छोड़नी बहुत मुश्किल होती हैं और अपनी वो दुनिया में जितने खिलौने हैं वो सारे छोड़े हैं तो किसके लिए? सारी उसकी वो नाज नखरे 20 सालों के माँ बाप के घर में जो उसने देखे थे वो सारे के सारे एक रात में बदल गए और वो सब कुछ छोड़ के तुम्हारे घर आ गई और तुमने उसी की सेफ में पैसे रख के चाबी अपनी जेब में डाल ली। जब अपनी पॉकेट में डाली तो क्या वो अपनी नंद के सामने चोर साबित नहीं हुई, अपनी सस के सामने चोर साबित नहीं हुई? हमने बहू के साथ बीवी के साथ वो रिश्ता अपनाया ही नहीं जो आका अलैहिस्सलातु वस्सलाम हसनैन के नाना जान ने अपनाया था। खैरुकुम ले अहली, तुम में से बेहतरीन इंसान वो है जो अपने अहलो अयाल से अच्छा सलूक करता है। और वहाँ मैं ये बात काउंट कराना चाहता था, चूँकि वो आप नात की तरफ चले गए, ज़रूरी है कि आज ये बच्चे माँ बाप की इज़्ज़त क्यों नहीं करते। हम उनको जो देखते हैं उस पर रोकते नहीं है कि ये बच्चे तुमने क्या। अब गाड़ी के पीछे लिखा होता है ये सब मेरी माँ की दुआ है, कभी हमने वो गाड़ी पे लिखने से पहले उसको बोला नहीं कि सारा दिन काम तुम्हारे बाप ने किया है और तुमने अपने बाप को भी इससे निकाल दिया है। खास करके ये बात नोट कराना चाहता हूँ मैं आज के ये प्रोग्राम में कि आप घर में भी, मंजिल पे भी,
मकान के बाहर भी, नंबर प्लेट पे भी और यानी स्क्रीन कोशिश पे भी की जाए जब भी कि लिखना है कि ये अपने मेरे तमाम रिश्तों को साथ लेकर चला हाँ जी, जाए। ये मेरे बहुत माँ बाप की इंपॉर्टेंट दुआ है। चीज है मदीहा, इस पे हमें समझने की भी जरूरत है। जी हाँ। जो हम रोजाना अपने मुआशरे में देख रहे होते हैं और हमारे बहुत सारे ऐसे मसाइल हैं जिनको हम एड्रेस करने के काबिल ही नहीं समझ रहे होते। अच्छा, और हम उसके बाद लोगों ये में कह ना रहे होते हैं कि यार बर्दाश्त घर जो जन्नत है नहीं वो बन बहुत रहा। कम हो गई है और कदूरत जो है, कदूरतें जो है बहुत बढ़ती चली जा रही हैं। हम लोग रमज़ान का मुक़द्दस महीना है, ऑन ड्यूटी इसी ग्राउंड पे कुछ ऐसी एग्जांपल्स आपको मिल जाएंगी शायद, मतलब अगर ढूंढने से आप ढूंढें, वो कदूरत जो है इंसान अपने दिल से निकालता नहीं है। छोटी सी बात होती है वो बर्दाश्त नहीं होती है, वो कहीं ना कहीं अपना ग्रज, अपनी कदूरत, अपना रिवेंज, अपना गुस्सा जो है वो निकाल लेता है। कि यानी क्यों उस- बर्दाश्त हम लोगों में कम क्यों होती चली जा रही है? मैं इसमें एक चीज ऐड करना चाहूंगा, लेकिन उससे पहले हम इसको अगली ब्रेक में डिस्कस कर लेंगे। हम नात की तरफ जाएंगे। हम बकायदा उस बीज को, जो नफरत का बीज है, उसको पानी देते हैं, उसको पालते पोसते हैं। जब वो एक बड़ा दरख्त बन जाता है तो फिर हम और हमारी नस्लें उस नफरत के साए में बैठ रही होती हैं और फिर हम ये कह रहे होते हैं कि यार मेरा घर जन्नत नहीं बन रहा। घर जन्नत कैसे बनेगा? मेरी ख्वाहिश होगी जी, हमारे साथ एक बहुत प्यारी हमारी बेटी सैयदा अतीका मौजूद हैं। आपसे रिक्वेस्ट करूंगा कि नाते रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश करें और मोहब्बतों के जो गुलदस्ते हैं वो समेटें। मुझ खताकार सा इंसान मदीने में रहे, बन के सरकार का मेहमान मदीने में रहे, मुझ खताकार सा और याद आती है मुझे अहले मदीना की वो बात याद आती है मुझे अहले मदीना की वो बात कि जिंदा रहना हो तो इंसान मदीने में रहे, बन के सरकार का मेहमान मदीने में रहे, और छोड़ आया हूँ दिलो जान, ये कह कर आज़म छोड़ आया हूँ दिलो जान, ये कह कर आज़म के आ रहा हूँ
सीने में रहे। रमज़ान रंग स्पेशल सहर ट्रांसमिशन ने अगेन आपको वेलकम करते हैं और अभी हमारे मुअज़्ज़िज़ मेहमान जिन्होंने हमें ज्वाइन किया है शुबाना अब्बास हैं, जो कि किसी तारुफ की मोहताज नहीं है। चाहे कोई भी कलाम हो, सूफियाना कलाम हो, नात हो, हमद हो, बड़ी खूबसूरती से अदायगी जो है आप करती हैं इसकी। और शुबाना बहुत शुक्रिया आपकी आमद के लिए। और अदील अहमद हमारे भाई हैं, आज फिर हमारे साथ इस पैनल का हिस्सा हैं। बहुत शुक्रिया अदील आपकी आमद के लिए भी। और ब्रेक पर जाने से पहले एक सवाल जो कि मैंने बुखारी साहब से पूछा था, वही सवाल बुखारी साहब, ये अदम बर्दाश्त जो है इसके बारे में क्या कहेंगे? क्या वजह है कि हम लोगों में एग्रेशन बहुत ज़्यादा जो है बढ़ता चला जा रहा है? हम लोग अगले बंदे की ज़रा सी बात नहीं बर्दाश्त करते, फिर हम दिलों कह तो देते हैं वक्ती तौर पे कि नहीं ठीक है बात ख़त्म हो गई, लेकिन दिल से वो बात नहीं निकालते। वो हमेशा हमारे दिल के किसी ना किसी कोने में छुपी पड़ी रहती है और वक्त आने पे जब हम आमने सामने आते हैं फिर वो आग लगा देती है। मौके के इंतजार में। एग्जैक्टली जी बिल्कुल, बहुत अहम सवाल है और मैं समझता हूँ कि हमारे माशरे में बिगाड़ का सबसे बड़ा सबब भी यही है कि हमें अदम बर्दाश्त इतना बढ़ चुका है कि हम, अगर आप देखें, रमज़ान तो हमें सब्र सिखाता है कि हम सिग्नल्स के ऊपर भी हम दौड़ लगी होती है कि मैं निकल जाऊँ, मैं निकल जाऊँ, और उसके अंदर गुस्से की सूरत हाल है और हर बंदा डिप्रेशन के शिकार हो चुका है। उसके बहुत सारे फैक्टर्स भी हैं। मैं समझता हूँ माशरे में आप देखें गुर्बत है, बेरोज़गारी है, घरेलू मामलात हैं, घर के अखराजात पूरे नहीं हो रहे, महंगाई है, ये बहुत सारे फैक्टर्स भी हैं। लेकिन उसके साथ साथ जितना बंदा दीन के करीब आता चला जाता है उतना इत्मीनान, सुकून और जो मैं समझता हूँ कल्ब का सुकून जो है वो आपको वहाँ से मिलता है। अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल कुलूब। जितना बंदा नबी करीम सल्लल्लाहु से साबित मसनून दुआएं अपनी ज़िंदगी का हिस्सा बनाता है, मतलब बंदा सुबह उठता है, सुबह से लेकर रात सोने तक दुआओं का अपना मामूल बनाता है, तो वो दुआएं जो हैं वो अल्लाह का ज़िक्र है, अल्लाह का नाम है, नबी करीम सल्लल्लाहु की ज़ात मुबारका पे दुरूद शरीफ है। तो जब वो बंदा पढ़ता है तो अजीब सी रूहानियत वाली कैफियत भी आती है। अगर आपके दिल के अंदर कोई ऐसा अंसर मौजूद है कि आप किसी को माफ़ नहीं कर पा रहे, कोई ऐसा आपका उसके साथ मामला हो चुका है, तो आपके ज़िक्र की बरकत से, अल्लाह और उसके रसूल के ज़िक्र की बरकत से आपके दिल में ऐसा मादा ज़रूर ब-ज़रूर पैदा हो जाता है कि आपके दिल में अल्लाह रब्बुल इज़्ज़त ये पैदा फरमा देता है कि आप इस बंदे को माफ़ फरमा दें। जब बंदा दीन के करीब आता है तो बहुत सारी चीज़ें जो हैं, कुरान पढ़ता है, कुरान के अंदर जो आयात हैं उनका तर्जुमा पढ़ता है, हदीस नबविया पढ़ता है, तो वहाँ से जब तलीमात सीखता है तो इंसान को बहुत सारी चीज़ें मिलती हैं। इसी तरह एक वाक़या है कि एक खातून जो है मदीना मुनव्वरा में रहती थी, वो सोमो सलात की बड़ी पाबंद थी, बहुत ज़्यादा मतलब सोमो सलात करती थी, सदका खैरात करती थी, लेकिन उसकी ज़ुबान के शर से, उसकी ज़ुबान के शर से उसके रिश्तेदार व अकारब, उसके हमसाए, उसके पड़ोसी बहुत ज़्यादा तंग थे। वो फौत होगी। साहबा ने अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अर्ज़ की, अल्लाह के रसूल बड़ी सोमो सलात की पाबंद थी, बड़ा नेकी वाली थी, बड़ा रात लंबा लंबा क़याम करती थी, सदका खैरात करती, लेकिन आका उसकी ज़ुबान के शर से दूसरे बड़े जो थे गैर महफूज थे। आपने जो बयान फरमाया ना वहाँ पे, वो बड़ा अजीब है। आपने ये नहीं कहा कि सीधी जन्नत में जाएगी, इसके अमाल कबूल हो गए, इसकी नेकियां याद की जाएंगी। आपने क्लियर कट वहाँ फरमा दिया, ला खैरा फीहा हिया फिन्नार, इसकी कोई अल्लाह ने नेकी कबूल नहीं की, सीधी जहन्नम में गई है। और ये ऐसे मामलात हैं, मुसलमान की बेसिक डेफिनेशन जो हमारा दीन बता रहा है वो क्या है? अल मुस्लिमु मन सलिम अल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही। मुसलमान तो वो है जिसके जुबान और उसके हाथ के शर से दूसरा महफूज है। ये मुसलमान की बेसिक डेफिनेशन है। आज अगर हम अपने गिरेबान में जानकर देखें तो हम कितने लोग इस डेफिनेशन पे पूरा उतरते हैं। तो यहाँ पे हम बात करें हुकूकुल इबाद की और हुकूकुल्लाह की। हमारे यहाँ एक अजीब सा मकूला मशहूर हुआ है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त हुकूकुल्लाह जो है वो माफ़ हो जाएंगे लेकिन हुकूकुल इबाद माफ़ नहीं होंगे। मैं समझता हूँ कि जो बंदा अल्लाह के हुकूक नहीं अदा कर सकता वो इबाद के कैसे हुकूक पूरे कर सकता है? और ये कोई हदीस नहीं है ना कोई आयत है, यह में गलत लोगों ने मशहूर किया हुआ है। हुकूकुल्लाह जो है जो वो अदा करता है वही हुकूकुल इबाद अदा कर सकता है। याद रखिए, जो बंदा, अब हमारे हदीस मुबारक भी मौजूद है कि एक जुमे से अगले जुमे तक जब बंदा एक जुमा पढ़ता है, अगला जुमा पढ़ता है, एक नमाज से अगली नमाज तक, एक रमज़ान से अगले रमज़ान तक, एक उम्रे से अगले उम्रे तक, दरमियान में जितने गुनाह हैं अल्लाह वो माफ़ फरमा देता है। अब एक बंदा
किसी की जायदाद पे कब्जा कर रहा है, एक बंदा अपनी बहन का हक मार रहा है, एक बंदा जो है वो अपनी बेटी को अपनी बहू को तलाक दिलवा रहा है, जो हमने बात की है, एक बंदा जो है कत्ल कर रहा है, एक बंदा रेप कर रहा है, एक बंदा जुल्म ज्यादती कर रहा है, नाइंसाफी कर रहा है। अब वो बंदा क्या एक उम्र कर रहा है तो अगली उम्र के उसको माफ कर देंगे? ऐसा नहीं है। अल्लाह रब्बुल इज्जत ना इंसाफ नहीं है, मेरे अल्लाह से बढ़कर इंसाफ करने वाला कोई नहीं है। हुकूकुल इबाद का मामला यही है कि अल्लाह रब्बुल इज्जत रहमान और रहीम है, हम कोशिश करते हैं अल्लाह के हकूक अदा करने की, अल्लाह हमें माफ फरमा दे, लेकिन हुकूकुल इबाद का मामला ऐसा है कि अगर बंदा के बंदे के ऊपर जो हकूक हैं वो अदा नहीं कर रहा और बंदा वो हकूक उसको माफ ना करे तो जो है वो उसको माफी नहीं मिल सकती, उसको जो है वो पनाह भी नहीं मिल सकती। और आकल इस्लाम ने साहबा से पूछा तदलून मन मुफलिस, साहबा जानते हो मुफलिस कौन होता है? साहबा ने अर्ज की अल्लाह के रसूल जिसके पास दिरमो दिनार ना हो, मुफलिस कल्लाश तो वो होता है। आपने फरमाया मुफलिस और कल्लाश वो नहीं है जिसके पास रुपया पैसा नहीं, मुफलिस और कल्लाश वो है जो नेकियों के अंबार के साथ, नेकियों के ढेर के साथ अल्लाह की बारगाह में क़यामत के दिन जाएगा। लेकिन क्या होगा, एक बंदा आएगा वो आके कहेगा या अल्लाह शातामा हाजा, या अल्लाह इसने दुनिया की जिंदगी मुझे गाली दी थी। अल्लाह रब्बुल इज्जत क्या कहेंगे, उसकी नेकियों के पलड़े से नेकियां उठाएंगे, उस बंदे को अता फरमा देंगे। एक बंदा आएगा वो कहेगा या अल्लाह काज़ाफा हाजा, या अल्लाह इसने दुनिया की जिंदगी मुझ पे बहतान लगाया था। आज आपका सारा सोशल मीडिया इस पे भरा हुआ है, या अय्युहल्लज़ीना आमनू इन जाकुम फासिकुन बिनबइन फतबय्यनु, और यहाँ पे बयान फरमाया कि कोई फासिक फाजिर खबर लेकर आए उसकी तहकीक करो। हम तो बगैर तहकीक के शेयर कर रहे हैं, ये फलां की हदीस है, ये फलां का कौल है, कोई तहकीक ही नहीं है। तो ये क़यामत के दिन पूछा जाएगा या अल्लाह काज़ा फहाज़ा, इसने दुनिया की जिंदगी मुझे बहतान लगाया था। आज सोशल मीडिया पे फोटोशॉप करके आप जनाब पिक्चर्स डाल दें, आप उनकी वीडियो एडिट करके डाल दें, तो क्या क़यामत के दिन पूछा नहीं जाएगा? क़यामत के दिन तो ये आपके पोरे पुकार के बताएंगे ना भाई या अल्लाह इसने ज्यादती की थी मेरे साथ। अब वो बंदा जो है वो नेकियों का अंबार लेकर गया, लाइन लगी हुई है। अल्लाह के रसूल फरमाते हैं हत्ता कि ऐसा वक्त आएगा उसकी नेकियां खत्म हो जाएंगी और लाइन लगी होगी अभी, और फिर अल्लाह रब्बुल इज्जत क्या करेंगे, जो पीछे आएंगे उनकी बुराइयां लेंगे, इनके प्लड़े में डाली जाएंगी और वो बंदा सीधा जहन्नम में फेंका जाएगा। और मुआज़ बिन जबल रज़ी अल्लाह तआला ने पूछा ना आका से, आका इन्नमा लमुआख़ज़ून लिमा नतकल्लमु, हम जो रोज़मर्रा की ज़िंदगी में बात करते हैं क्या क़यामत के दिन इसका मुआवजा होगा? आकल इस्लाम ने फरमाया माज तू मेरा कुरान पढ़ने वाला साहबी है, हदीस पढ़ने वाला साहबी, क्या तुझे नहीं मालूम क़यामत के दिन बहुत सारे लोग ना के बल घसीट के जहन्नम में फेंक दिए जाएंगे महज इस बुनियाद पर कि दुनिया में उनका अपनी जुबानों पर कंट्रोल ना था, जो जुबान पे आया कह दिया, जो जुबान पे आया कह दिया। और हमारे यहाँ ऐसा कहा जाता है कि जिसको गुस्सा ज्यादा आता है ये जुबान का वो बड़ा तेज है, हाँ, जुबान पे कंट्रोल नहीं हो, दिल का बड़ा अच्छा होता है, दिल का बड़ा अच्छा होता है, ऐसा हरगिज नहीं होता है। शुबाना हमारे साथ हैं इस खूबसूरत महफिल में, जो महफिल हम सजाए बैठे हैं, शुबाना से खूबसूरत सा कलाम सुनते हैं, उसके बाद इसी गुफ्तगू के सिलसिले को आगे बढ़ाएंगे। नबीना सल्ले अला मुहम्मद रसूले अमीन हातमुल तुझसा कोई नहीं, तुझसा कोई नहीं है अकीदा ये अपना, बस को यकीन तुझसा कोई नहीं, तुझसा कोई नहीं है रसूले अमीन। दस्ते कुदरत ने ऐसा बनाया तुझे, जुमला साफ से खुद सजा
कुदरत ने ऐसा बनाया तुझे, जुमला साफ से खुद सजाया तुझे, है अज़ल के हंसी, है अबदी के हंसी, तुझ सा कोई नहीं, तुझ सा कोई नहीं है रसूले अमीन। सिदरतुल मुंतहा गुज़र में तेरी, काबा को सैन गए दे सफर में तेरी, सिदरतुल मुंतहा गुज़र में तेरी, काबा को सैन गए दे सफर में तेरी, तू है हक के करीब, हक है तेरे करीब, तुझ सा कोई नहीं, तुझ सा कोई नहीं है रसूले आज में नाते रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश कर रही थी। मदनी साहब, मैं आपसे रिक्वेस्ट करूंगा कि मुख्तसर अंदाज में जो हमारा आज का मौजू है उस हवाले से कोई पैगाम देना चाहें और आइडेंटिफाई कीजिएगा कि नॉर्मली आप चूँकि पूरे पाकिस्तान में ट्रैवल करते हैं, गली गली गांव गांव गोट गोट जाते हैं और बहुत करीब से लोगों की नब्ज को देखते हैं, वालिदैन और अजीज़ व अकारिब के साथ हम रवैया क्या रवा रखते हैं और पैगाम क्या देना चाहेंगे? जी देखें, जितने माँ बाप हैं, कुरान मजीद में अल्लाह करीम ने फरमाया इन्ना रहमतुल्लाहि करीबुम मिनल मुहसिनीन वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। जो भी इंसान है किसी के साथ भी नेकी करता है ना, तो अल्लाह कहता है कि मैं उसको अपने करीब कर लेता हूँ। सुभान अल्लाह। तो माँ बाप से बढ़ के कोई भी नहीं नेकी कर सकता अपनी, जिसने अपनी सारी ज़िंदगी अपनी औलाद के लिए वक्फ़ कर दी है। तो मैं अपने चाहने वालों को, अपने चन्नों को, अपने मखनों को यही पैगाम देता हूँ कि मियाँ साहब ने लिखे है, सजना दुनिया के अंदर कपड़ा फटे त्रोपा लगदा, दिल फटे किस सीना, सजना बाज मोहम्मद बख्शा की मरना की जीना। ये सिला रहमी जो है, इसमें सबसे बड़ा करीबी रिश्ता हमारा माँ बाप का है, उसके बाद बहन भाइयों का है। वो जो आप कदूरत की बात कर रहे थे, ये आखिर में मेरा पैगाम है सारे वालों को कि अपने दिल साफ़ कर लो, अपने दिलों में वो कदूरत ख़त्म कर लें तो क्या मिलेगा। जो रखेगा, हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम, अल्लाह करीम ने सूरत यूसुफ़ का नाम जो है अपने नबी के नाम पे रखा और 12वां पारा है, उसमें 12 ही रकू है, उसमें 12 भाइयों का जिक्र है। क्या जिन भाइयों के दिलों में हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम के बारे में कदूरत आई, वो एक नबी के घर में रहकर भी बरकत हासिल नहीं कर सके, कामयाबी हासिल नहीं कर सके, मगर जिसका दिल साफ़ था वो मिस्र के तख्त पे बैठा है और भाइयों ने कहा कि हमें अल्लाह के लिए माफ़ कर दे, हमारे बारे में क्या है आपका ख्याल, तसव्वुर कि आज बदला लोगे। तो फिर हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम ने ये कहा था जब वो भाइयों से मिले कि भाई मैंने कौन सा आपसे बदला लेना है, मैंने तो तुम्हें कुएं भी माफ़ कर दिया था, मेरे दिल में आज आपके लिए कोई कदर नहीं। ये पैगाम है कि अपने दिल साफ़ कर लो तो तुम्हें परदेश में मिस्र की बादशाही मिल जाएगी। अगर दिल में कदूरत रखोगे तो एक नबी के घर में भी तुम्हें इज़्ज़त नहीं मिलेगी, बरकत नहीं मिलेगी। सुभान अल्लाह। बहुत खूबसूरत। जी हाँ बिल्कुल, और हमारे अदील भाई भी हमारे साथ हैं, हम चाहते हैं खूबसूरत सा कलाम अदील भाई से सुने। अदील भाई बिस्मिल्लाह कीजिए। हाल दिल किसको सुनाए, आपके होते
کو سنائیں آپ کے ہوتے ہوئے حال دل کس کو سنائیں آپ کے ہوتے ہوئے کیوں کسی کے در پہ جائیں آپ کے ہوتے ہوئے کیوں کسی کے در پہ جائیں آپ کے ہوتے ہوئے میں گدائے مصطفیٰ ہوں یہ میری پہچان ہے میں گدائے مصطفیٰ ہوں یہ میری پہچان ہے غم مجھے کیوں کر ستائیں غم مجھے کیوں کر ستائیں آپ کے ہوتے ہوئے غم مجھے کیوں کر ستائیں آپ کے ہوتے ہوئے کیونکہ غم سبھی راحتوں تسکین میں ڈھل جاتے ہیں غم سبھی راحتوں تسکین میں ڈل جاتے ہیں جب کرم ہوتا ہے حالات بدل جاتے ہیں غم مجھے کیوں کر ستائیں آپ کے ہوتے ہوئے عمران بھائی آپ کی نظر شیر کہ اپنا جینا اپنا مرنا اب اسی چوکھٹ پہ ہے اپنا جینا اپنا اپنا جینا اپنا مرنا اب اسی چوکھٹ پہ ہے ہم کہاں سرکار جائیں ہم کہاں سرکار جائیں آپ کے ہوتے ہوئے ہم کہاں سرکار جائیں آپ کے ہوتے ہوئے حال دل کس کو سنائیں آپ کے بے شک بہت خوبصورت انداز میں